भैया हम बात कर रहल बानी सुपरस्टार खेसारी लाल यादव के बारे में। हाल ही में सुपरस्टार खेसारी लाल यादव के मूवी रिलीज भइल ह दिलवाला रो लोग जाना तानी पब्लिक भोजपुरिया पब्लिक लोग काफ़ी पसंद कैला सा लोग और काफ़ी प्यार दुलार देवता। फिल्म सुपर हिट कर गई है, जैसे खेसारी लाल यादव काफ़ी खुश बनी। ऐसे पब्लिक लोग के बीच खेसारी के जोड़ी और अक्षरा के जोड़ी दोनों साथ में लोग काफ़ी पसंद करता। और आखिर क्यों ना ये लोग काफ़ी अच्छा मूवी भी देख ले बा लोग। और अंतिम फिल्म कहीं लास्ट फिल्म जो अभी तक आइल ह में दिलवाला काफ़ी अच्छा रिस्पॉन्सिबल मिलल ह, काफ़ी रिस्पॉन्सिबल बा और पब्लिक एकरा के काफ़ी प्यार दुलार दिलस। जैसे सुन में आवता कि अक्षरा खेसारी के फ़ोन करके बधाई दिहली है, जैसे खेसारी भी काफ़ी खुश बारे। आखिर हो क्यों ना दोनों जना के फिल्म सुपर हिट कैलस ह, तो दोनों जना में काफ़ी उत्सुकता बा और आगे भी लोग प्रोड्यूसर लोग चाहिए कि दोनों के लेके फिर से दोबारा फिल्म कल जाओ। और पब्लिक लोग काफ़ी पसंद करता, तो जोड़ी ज़रूर आगे भी आई। लेकिन मेन बात बा कि अक्षरा खेसारी के फ़ोन कैली हो, ये मीडिया में वायरल बा। प्रोड्यूसर जानकार लोग बतावता कि अक्षरा खेसारी के फ़ोन कैली हो और बधाई देली हो। और आखिर हो क्यों ना वो लोग काफ़ी पसंद कैनी है। और आगे आए वाला दिन में अगर सफलता पहले से दिलवाला तो आगे भी ज़रूर देखे के मिली। दोनों जना के जोड़ी के एक दूसरे के अपोजिट काम करे में अच्छा लागेला ये लोग के, और पब्लिक भी लोग काफ़ी पसंद करता और स्टार कास्ट भी लोग खुश बा दिलवाला के अपार सफलता के बाद। रो लोग हमारे चैनल के सब्सक्राइब करी और शेयर करी जा भोजपुरी न्यूज़ अपडेट खातिर, लेटेस्ट न्यूज़ खातिर।